तुझी निंदा करे वञण खां पोइ तुंहिंजे हिन ग़लती केतिरियूं चुमियूं ॾिनियूं मूं यादि अचे जॾहिं सेमी सुख ते रहो तूं 8 सालनि जो हुयो मां औरतुनि जे बि सामत में हुई उन ते बेहोशी जा दौरा पिया थियनि सॼी पंहिंजी ॾाढी घुसाए छॾी ऐं उनजी ज़ुबान ते हिकिड़ी ॻाल्हि हुई मुंहिंजो इमरान ऐं यादि अचे जॾहिं तूं क्रिकेट खेॾण वेंदो हुए त हू चोरी अची तुंहिंजूं मैचूं ॾिसंदो हुयो ऐं चवंदो हुयो हा यादि आहे मां चवंदो हुअसि मुंहिंजो पुटु इमरान वाकई इमरान आहे उनजी बॉलिंग उनजी बैटिंग इहा सफ़ा इमरान सफ़ा अम्मा अच्छा मुंहिंजो नालो इमरान बाबा रखियो न पुटु तुंहिंजो नालो मूं रखियो हुयो न पुटु जॾहिं तूं ॼाओ हुई न त हू चवंदो हुई अलाह साईं मूंखे जोड़ो पुटनि जो हा यादि आहे मूं चयो त रब साईं मूंखे जोड़ो पुटनि जो ॾेई मूं ते एहसान कयो ही एहसान आहे रब जो मुंहिंजे मथां एहसान जोड़ो पुटनि माना त हुन मूंखे नंढे खां वठी तस्लीम ई न कयो जॾहिं हुनजो पुटु ई न हो अॻियां न पुटु एहसान जे लाइ हुनजे चवण जो इहो मतिलबु न आहे जे ईअं हुजे हा त हू तोखे पंहिंजे पुलनि ते खणी पीर शेर वांगुरु मेलो न घुमाए हुन तव्हांजे नंढपण में तव्हांजे लाइ छा न कयो अलिया मालिक साईं मोकिलेसि सच पुछी त जेको कुझु तुंहिंजे लाइ कयो न तुंहिंजे लाइ हुन कॾहिं पंहिंजी सॼी औलाद जे लाइ बि न कयो सॼी राति तोखे पंहिंजी झोली में विहारे लतीफ़ साईं जा गीत ॿुधाईंदो हुयो तेसी ताईं तूं न सुम्हंदो हुए जेसी ताईं तूं लतीफ़ साईं जा भेट न ॿुधंदे इहो कंहिंजे हिस्से में आयो अनवर कंहिंजे तुंहिंजे हिस्से में तुंहिंजे अम्मा बाबू तोखे बि त कुझु ॿुधाईंदो हूंदो न मूंखे मूंसां त हू कॾहिं भुलिजी खिली ॻाल्हाईंदो हुयो न त मां दुकान तक मिठाई विराईंदी हुयमि तुझी गुलामी मूंखे तुंहिंजो इंतज़ारु आया अलिया तोते विवाद हुन लतीफ़ साईं जे बेटनि जो असर थियो आहे साईं जे ज़रो बि असर थिए हा त इहे लफ़्ज़नि जा तीर न हणिया असांखे पर
अंदर आवीअ मां बाहि जा उलाइ त निकिरंदा आहिनि। सही तो चढ़िएगा असांखे त अॼु ख़बरूं पयूं असां त कदाई तोखे ख़ामोश ऐं माठवी ते इहो ई न हुयो पुट ई न हुयो नंढे हूंदे खां ई ख़ामोश मां जेॾा बि हले सफ़ा चुपचाप इहे चोरी हिन खां कंहिं काश खसे वरिती आहे मां सम्झां थो त उहो चाहो जेको मां हिनखे चाहींदे ॾिनो ऐं त नंढे हूंदे अहिड़ो ज़िदी रहंदो जंहिं ॻाल्हि खे वठी असुर छॾे ई न जेसीं ताईं पंहिंजी ॻाल्हि न मञाए तेसीं माची न करे ऐं तूं पुट तूं बि नंढे सफ़ा चुपचाप वेठो ईअं जॾहिं ख़ामोश वेठो हूंदो साम्हूं ईअं लॻंदो कि को फ़रिश्तो वेठो आहे पर जीअं जीअं तूं वॾो थींदो ऐं तोखे सम्झ ईंदी वई तो पंहिंजे फरमाइशुनि जा एॾा वॾा पावर अचनि मुंहिंजे साम्हूं बीहारिया जिन में मां हमेशह लाइ दॿिजी वियुसि मुंहिंजो सभ खां वधीक सिकी लॻो पुट जंहिंजे चवण वक़्तु मूं चयो त रब साईं मूंखे काइनात जी सभ खां वॾी ख़ुशी ॾेई छॾी मुंहिंजे पीउ जो सहारो ॾेई छॾियो मुंहिंजो साथी ॾेई छॾियो मुंहिंजो संगी ॾेई छॾियो हीअ आहे मुंहिंजो सभ खां वधीक सिकी लॻो पुट हीअ हलिया छो देर कई आहे हलिया आसादी ॾियार मूंखे हलिया अम्मा बाबा जी तकलीफ़ वधंदी थी वञे पई बाबा जी तकलीफ़ वधंदी थी वञे हाँ तूं वञ पंहिंजे घर एहसान पुट वञ भेण खे छॾे आ हिन जे मुड़ुस जे घर छा थी कोन तू न समझने मुझा मां समझा थो त हिन वक़्त बि तोखे तुंहिंजो मुड़ुस तुंहिंजा ॿार तुंहिंजो घर थींदा हा छो न जी आख़िर मुंहिंजे भेण जी पसंद जी शादी जो आहे तू न वए हिते आयो इहो नदीम साहब मुंडो लमंदो पोइ कयां तो सिधो पर इहो अनवर विच में अची वियो पोइ हुनखे कोई छॾे त आयो न घर हुनजी वांगुरु हलियो वियो पाड़े वारनि जे घर तोखे मुंहिंजे मथां खिलंदा आहियो सॼो माण्हू त टोकू टटोड़ू कंदो आहे जेकॾहिं तव्हांखे त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे रो मां त चवां ॾाढे रो रड़ियूं करे रो सॼो पारो खण मथे ते छो तो ये बुरा हम औरत जो मुक़द्दर बणिजी वेंदा
जेका पंहिंजी नाजायज़ मर्ज़ी पंहिंजे पीउ माउ जे मथां मरी गई आहे, पंहिंजे पसंदि जी शादी कंदी आहे। तूं तो पसंद जी शादी ना है कई, पर तुझे ना छो कदो कदो साल में कम टिकी पई आहे। ॿुधा मूंखे मां चवां थी बंद कयो या पंहिंजी बकवास, बंद कयो या पंहिंजी बकवास। हाँ चुप थी कया, हाणे तो तू ये चवंदे चुप कर। वो चवां थी बंद कर पंहिंजी या बकवास। सही हो है सही कदी मां वॾे के मंदिर में रोज के ॾिठो ऐं पुछो मां त चवण लॻी इमरान खां नथो त मां तुंहिंजो मुड़ुसु भलो आहे, भली नशो करे ईंदो आहे, पर जॾहिं हुनखे होश ईंदो आहे त भलो तो तोसां प्यार में ॻाल्हाईंदो आहे। मां त इमरान जी कुझु लॻाई कोन। मां थी चवां बंद कर पंहिंजी या बकवास। मां चुप थी कया, मुंहिंजी त ज़िंदगी बर्बाद थी वई आहे। पहले के ज़िम्मेदार केरु असां आहियूं। असां आहियो, वरी त चइजे, वरी त चइजे असां आहियो, मुंहिंजी न बर्बाद ज़िंदगी जा ज़िम्मेदार तव्हां आहियो। मां को चवां पंहिंजी ज़बान खे लगाम दे। तूं विच में न ॻाल्हाए। छो विच में न ॻाल्हायां? तूं हमेशा बदखलाक़ी करे मां विच में न ॻाल्हायां। हू त हिन नदीम ख़ान जे लाइ फांसी पई ॾे, पाण खे फाहो पई खाए। तूं विच में न अच। न मां नथी ॾिसे, न मौक़ियो थी ॾिसे, बसि शुरू थी वञे। असां हिन जे ख़ुदकशीअ जे भव में हिन ज़हर जो ढुकारियो। असां उन मां केकली हुयमि, बेसब्द हुयमि, बेअक़ल हुयमि मां। यादि करे सॼे घर तोखे सम्झायो मुंहिंजी भेण, तो त मूंखे लफ़्ज़ ई बचा के हो असांजो सॻो भाउ आहे जो सलाम थोड़ी। यार हिन में मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में अॼु ॾींहं ताईं न आई आहे त बाबा आख़िर हिन जो पासो छो वठी पी रहियो, आख़िर हिन जी छो सपोर्ट कई? वो हिन लाइ हिकिड़ी धीउ हुयसि, हिन जी दिलि न पियो टुटणु चाहे। छा बाबा खे कुझु नज़र न पियो अचे? जॾहिं तव्हां सभु मूंखे रोकियो पिया त हुन छो मुंहिंजी हिमायत कई? छो न रोके मूंखे? बस आशा बस। छा तूं हुनजे मोड़ रोकण खां रुकिया मुड़िया तूं? न, कॾहिं बि न। छो त तुंहिंजे ज़िंदगी सभिनी खे ख़बर हुई। उनमें तूं हुनखे हिकिड़ी बि ॿुधंदी हुई जेको हाणे ईअं थी चवी। अमो पीअ साला हुआ अच्छा दिया वञी भली बर्बाद कर, पर मूंखे रोके करे न। मां थी चवां पंहिंजी बक बक बंदि कर। हुनजो तुंहिंजे लाइ चवण जो इहो मक़सदु न हुयो। बंदि कर पंहिंजी इहा बकवास। मुंहिंजी अखियुनि में त प्यार जी अखी पटी बदिजी वई हुई मां, पर बाबा त सियाणो हुयो, वॾो हुयो। हुनजी उथी वेठी अम्मा मालूम त करे यार। या अल्लाह, मालिक साईं तोखे सभु ख़बर आहे। तूं ॼाणे थो मुंहिंजा रब साईं त हीअ मूंखे सभिनी खां वधीक प्यारी, सभिनी खां वधीक। ऐं अॼु इहा ई पंहिंजी ग़लतियुनि जो ज़िम्मेवार मूंखे करार ॾे रही आहे। मूंखे मुंहिंजा साईं मोकिली। शादी से लाइ पॉलिसी रखी जे सॼो घर ॿार तोखे ॾिनो हुयो ऐं तूं अॼु हुनजे लाइ ईअं थी चवे।
बाबा की तकलीफ मुका बर्दाश्त नहीं थे बाबा नहीं थे बर्दाश्त मुका यकीन ही नहीं ये कुहास आहे जंहिंजी खुशियुनि जे करे हुन असांजे अॻियां ढाल बणिजी बीह रहियो माण्हुनि जे ताननि तुरकनि ऐं पाड़े वारनि जी ॻाल्हि जी परवाह न कयूं न जे अहिड़ियूं धीअरूं हूंदियूं आहिनि जेके पंहिंजी ग़लतियुनि जो ज़िम्मेवार पंहिंजे पीउ माउ खे करार ॾियनि त अल्लाह जा लख एहसान मूंखे धीउ जी औलाद ॾिनी छोकन न्याणी पीउ जी अखियुनि जो ढाल हूंदियो आहे उनजे दिल जो करार हूंदियो आशा दुखी हथ नहीं थी सके मुखे लिया अम्मा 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 अल्लाह साईं अल्लाह साईं हमेशा चला मुझे दिल तो ले ही नहीं गया वही पासे घर में वही पासे पुरुष के घर में न शाजान नदी वजह तो वक्त नाहे मुझे वजह थी घड़िया मुझे वजह थी छोटा मुझी जिंदगी जो सच बसलाना मारो तॾहिं तही पीड़ा जा पाचा वही जा अलिया मोकलीस रब साईं मोकली अलिया वही आजादी यार का मुझे अलिया ऐसा न तू वही वे बन तू अची वियो जॾहिं चिट्टो चई बि नथो सघे त पोइ ॻाल्हाए छो पोइ मौत खे थो सॼा मौत सां गॾु असां बि सभु तकलीफ़ूं कयूं तॾहिं त सॼा थो पुटु त अचे तव्हांजी तकलीफ़ दूर थिए रगू थी वियो सिसराटी निकिरी जुमिले ते सभु चेतन खां पियो मां बि त चवंदा आहियां न तव्हां खां वधीक तकड़ा मूंखे वधीक पर जॾहिं हू अचे न अचे ई कोन थो पियो मूंखे हितां छुटकारो ई नथो ॾिए अचे सभु तव्हांजी बीमारीअ ते नज़र थी विया
जे इहो हाल ई थियणो हो त इलाज ते 25-30 लख रुपया छो ख़र्च कयासीं? ॾेखारींदा न जो की औलाद ईअं ई एतिरो चयो अदावर त मूंखे मोबाइल शॉप खोले ॾियो। न साईं, खणी भींग करे वेही रहिया। इंश्योरेंस जी पॉलिसी बि हिकिड़ी रखी वञी पई, जेका बि उहा आसिया खणी वई। ये कौम का जरांती का लटो कपड़ो वठण खां बहितर न हो तो मुंहिंजे नाले ते जेका चाइल्ड एजुकेशन एंड मैरिज प्लान जी पॉलिसी रखी आहे हिन वक़्तु कम त अचे हा। सभु चवंदा आहिनि त मां सही तव्हांखे सभिनी खां वधीक प्यारो हुउसि। हा सही, मूंखे त ईअं कॾहिं न आहे लॻो। जे ईअं हुजे हा त घटि में घटि कुझु त मुंहिंजे लाइ अलॻि करे वञे हा न। हाणे यार न करे सघियुसि तुंहिंजे लाइ अलॻि।